आप पधारो झूल रे मां सातूं बेना साथ। शैल सुदान मैं वेद पुराण मैं ध्यान धर्यानुक को हरती हो। सब भगता में भीड़ पड़े, सत अष्टभुजा बल से भरती हो। लाल ध्वजा। लाल ध्वजा सिर छत्र विराजे और सिंह चढ़ी बन में फिरती हो। अम्बे मेरी उफेन करो, आज जगदम्ब विलंब कहाँ करती हो। तो ये भजन में विशेष बात है और शक्ति री लीला बड़ी विचित्र है। और क्या बात, अब तो मन ही आनंद आ जाए, जय जयकार है। अब हर देवता री फोटो आप कई री सिंह माथे देखी है, तो आप जरूर ध्यान करिया, देवता री फोटो कदी सिंह माथे नहीं लागे, घोड़े माथे हुजी और नांदी माथे हुजी, गुरुड़ भगवान माथे हुजी, अनेकों अनेक सवारियां हैं। पण शेर माथे सवारी करे जके री लीला थोड़ी अलग है। खुले मुंडे रो शेर अगर फोटो लगार कमरे में रखता नहीं तो हपना आवना ढूक जावे। और शक्ति रे जागरण में शेर माथे सवारी करण वाली शक्ति है, जके रो आज मनोज जी सोनी रे घरे जागरण, तो इरी लीला बड़ी विचित्र है। तो शक्ति किण प्रकार भूरे भाखर में सिंह री सवारी हुए और भक्त री लाज बचावणे वास्ते आवाज रे लारे लारे शक्ति पहुंचे। पण भक्त ने होणो चाहिए विश्वास। विश्वास बिगर खेती नहीं पाके। तन मन धन सब तेरा, लारे ध्यान राखे माता री चंपल मेरा। तो शक्ति आपरी आवाज सुणे। और अगर बड़े विश्वास हूँ शक्ति ने याद कर ले, तो ना जाणे अलंगा री खड़ोड़ी शक्ति आवाज रे लारे लारे तारजी पहुंच जाए। जद भक्त बखान करियो ई भजन में और लिखियो है, ए भूरो रे, हे भाखर में सिंह थारो गाजियो जगदम्बा। हे भूरो रे, हे भाखर में सिंहड़ो कूजियो ये आवड़। अगर सिंह री दहाड़ हुवे, तो सिंह गर्जना करे, जण देख लिया करो, गांव नहीं बल्कि शहर खाली कर देवे। अगर किसी भी शहर लंबो चौड़ो है, या खबर मिल जावे कि सिंह है जको आ रियो है, तो शहर रा शहर खाली हो जावे। और शक्ति भक्त ने बचावणे वास्ते भी सिंह माथे सवार हो रवाना हुए। देखिए, अब सिंह रे पर ढालो रे। जय हो। एक विशेष मारो निवेदन है कि ई भजन में मारे भाई जी ने, देवीलाल जी ने विशेष मां री हाजरी बजाणी है और शक्ति री हाजरी बजा दे, जरा बाकी बातां पछे लारे रेवे। तो देवीलाल भाई, मारो निवेदन है विशेष, थाने मारी सोगन है, थोड़ो सो। हाँ, ये बात। आए आए माँ दिन दिन रहती आयल भोरती। अरे साध पड़्या रे सुनी राम मारी रे आयल माँ। सांझ तोर पड़्या रे सुनी राम मारी वो आयल माँ। ए मेरे तो करो नी बेलनी रे जोगणी। हे आवड़े माँ, हे माँ। हे भादरिये कई जे देवी रो राज रो अवतार। भादरिये कई जे देवी रो राज रो अवतार। अब टाबरिया परीणा छोड़ दूं, तेरे मारी आयल माँ। हे सेवकिया परीणा छोड़ दूं, तेरे मारी आयल माँ। हे मेरी तो दर्दों की जननी हो, जो अमर। हाँ, मनोज भाई से निवेदन है कि हो माँ। इस भजन में कवि विशेष बात लिखी है और विशेष कवि कल्पना करी है। ए ने जिमावो राणे जी रो डीकरो जगदम्बा। ए ने जिमावो राणे रो डीकरो। ए जिमावो। अरे, स्पीड उड़ा दा। ए ने तीने जिमावो राणे जी रो डीकरो जगदम्बा। ए ने तीने जिमावो राणे रो डीकरो भैया। ए जिमावो रे समाज यारो। साथे मारी जय आयल माँ। साथे मारी जय कुलरी माँ। मेरे तो करो नी गणरी रे जोगणी। जय हो। बोलो आवड़ माता की जय हो। बहुत बहुत धन्यवाद और विशेष धन्यवाद है देवीलाल भाई।